करावे जनाचे, करावे मनाचे। जो आपणेन योग्य वाटच वो वात आपण क्या बडे व्यायाम करो। ओरे सारू आज तमार हमारे सारू ई जग दुनिया केरे भरोसे छूटे। आपणेन याडी बाप जन्म दिने, ये पृथ्वी आपणेन जन्म दिने, करताना ये पृथ्वी शोक मजा आपण दिने आपण। याडी बाप जन्म दिने करताना ये पृथ्वी आपण आये, आपण। ओरे सारू, आजेर जमानेर माई चालती वेजावच, चालती वेजावच जना भूल जावच, याडी बापेन भूल जावच, याडी बापेन। पण बेटा बोडी, बेटा बोडी खोटो फरण देखेनी, ऊ बेटा देखेनी की ऊ बेटा मारे सारू याडी बाप कतरा कष्ट भोगे, कतरा दुःख यातना भोगे, ऊ बेटा होटो फरण देखेनी, होटो फरण। पण बेटा बोडीन एक संदेश दूचू, एक संदेश दूचू की ए बोडी बाई, ए बेटा, तारे सारू तार याडी बाप, तमार सासू ससर काई काई किदे, एक तमेन संदेश दूचू, संदेश। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेनी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेनी। मत भूल जो, मत भूल जो, मत भूल जो बेटा न बोडी। मत भूल जो, मत भूल जो, मत भूल जो बेटा न बोडी। बाबा। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेनी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेनी। मत भूल जो, मत भूल जो, मत भूल जो बेटा न बोडी। मेरे भाइयों, बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी, देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। बेटा सारू याडी, बेटा सारू बाप लाखो देवेन धोके, लाखो देवेन धोके, ए भगवान, वेलवाडी चला, वेलवाडी चला, एक बेटा द, एक बेटा द, असे तरेर बेटा सारू नवस किदे, मेरे भाइयों, नानक्याती मोठे किदे, पदरेर छेंडी माई रकाडे। मत भूलजो, मत भूलजो, बेटा न बोडी, बेटा न बोडी, जरा हरद रकाडो। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेनी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेनी। मत भूल जो, मत भूल जो, मत भूल जो बेटा न बोडी। बतो बेटा सारू। मारो बाळा सोजो बाळा हलाए झोळी। बेटा सारू कृष्ण लाए जंगलेती मोळी। स्वतः भुके चूरण तोन खराए पोळी। स्वतः भुके चूरण तोन खराए पोळी। मत भूल जो, मत भूल जो, मत भूल जो बेटा न बोडी। लाडी गोडी करन तोन शाळेम मेले। मारो बेटा साहेब बणी मनेम फुले। पास वेगो करन चॉकलेट पेढा खुशीती बोले। पास वेगो करन चॉकलेट पेढा खुशीती बोले। मत भूल जो, मत भूल जो, मत भूल जो बेटा न बोडी। तारी याडी बापेरी इच्छा खूप मोठी इच्छा रच। बेटान नानक्यापणेर माई शाळेम मेलच की मारो छोरा साहेब बणिय, मोटो ऑफिसर बणिय आणि ओन खुशी आये सारू पास जना छोरा वेजावच, मॅट्रिक पास वेजावच, 12वी पास वेजावच, जना बाप याडी चॉकलेट पेढा वेटच, खुशीती बोलच। ये तरे बेटान प्रोत्साहन देतानी, ए नौजवानो, भारतवासी तरुण पिढी, जाण काढो थोडा बळ कोनी बाप याडी। नतमस्तक करते रीजो चढ जायो शिडी, नतमस्तक करते रीजो चढ जायो शिडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो भारत। वाह भाई वाह। मत भूलजो बेटान बो। ए, डॉक्टर, वकील, इंजीनियर, प्रोफेसर भाई, मोठी मोठी पदवी मळी वंदू रे पायी। याडी बापेन जर भूलगे तो तमसे, ए, याडी बापेन जर भूलगे तमसे व्यर्थ छ वाई। याडी बापेन जर भूलगे तमसे व्यर्थ छ वाई। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो। करतानी बेटान शिक्षण शिकाय छ, आणि वो बेटा डॉक्टर वेजावच, वकील वेजावच, जज, इंजिनियर, प्रोफेसर वेजावच, प्रोफेसर वेजावच। हा, केरे भरोसे हुये? काई ऊपरती आभाळे परती पडे तम? हा, तम काई जमीन माईती निकळे मेरे भाइयो? हा, का तमार उत्पत्ती कतेती हुई? हा, अरे, तमेन याडी बाप जर जन्मच न दिने वेते, जन्मच न दिने वेते, तो तम डॉक्टर, वकील, प्रोफेसर, इंजिनियर कुकाई बणते, कुकाई बणते? हा, जर याडी ठरा लिदी वेती, याडी ठरा लिदी वेती के बाळेन जन्म देर छेनी, तो पछ तू कुकाई वेतो? तो मेरे भाइयो, ई उपकार केरो छ? ओ याडी बापेरो उपकार छ। उंदुर उपकारेती, हा, तम डॉक्टर बणगे, वकील बणगे, मोठे मोठे पदवी उंदुर पायी तमेन मळी छ। याडी बापेन जर भूलगे, तो तमारो से व्यर्थ छ, व्यर्थ। काई कामी छेई करतानी। याडी बापेरो आशीर्वाद मो पर सदा सदा। कोनी भूलू उपकार वंदुर हृदयम सर्वदा। बाळ संतोष पाड पुकार गुरु मार गोविंदा। बाळ संतोष पाड पुकार गुरु मार गोविंदा। मत भूलजो, मत भूल, मत भूलजो, मत भूलजो। वाह भाई वाह। इद हम बोल रे छा, हमने जो समाजेर सेवा करनी छ, तो ये याडी बापेरो हमने पर आशीर्वाद। हमारे पिताश्री ज्योतिराम जी बापू हमने संस्कार दिने, हाँ, हमने हमारे जीवनेर में परिवर्तन घडाए हमार माता श्री जलमा देवाळ गुंपा माता। मेरे भाइयों, ओंदुर आशीर्वाद हमने पर सदा सदा छ। करतानी याडी बापेरो आशीर्वाद मो पर सदा सदा। कोनी भूलू उपकार वंदुर हृदयम सर्वदा। बाळ संतोष पाड पुकार गुरु मार गोविंदा। बाळ संतोष पाड पुकार गुरु मार गोविंद। मत भूलजो, मत भूलजो, बापन बो। ए बेटा सारू त्रास भोगे बापन याडी। देवी देवता नवस कीदे मांगे वेलवाडी। नानक्याती मोठे कीदे बदलेरी छेनी। तो इसे बात, मेरे भाइयों, मत भूलजो बेटान बोडी। हाँ, बेटान बोडी। पण मात्र एक आजी, एक स्पेशल एक संदेश, स्पेशल एक संदेश, एक बोडीबाईन एक संदेश दूचू, बोडीबाईन संदेश की ए बोडीबाई, तू जरी डॉक्टरेर बीर वीस, वकीलेर बीर वीस, हाँ, पण तार वो मालक डॉक्टरे सारू तार मालक इंजिनियरे सारू ओर याडी बाप काई काई किदे, कतरा दुःख यातना भोगे, तोन मालम छेनी, तोन मालम। करतानी तू जना मायरेती सासरेन आयेची, मायरेती सासरेन आयेची, जना वो सासरेरे माई तू जना वेगळो फरक दिकाळेची, फरक। फरक दिकाळेची, फरक। आणि ओरे कळजेरे टकडान, ओरे कळजेरे टकडान छेटी करलेची, छेटी। करतानी तोन म एक संदेश दूचू, संदेश। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई, मळ जाय तोन दुवाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई, मळ जाय तोन दुवाई। ए, सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई, मळ जाय तोन दुवाई। सासू ससरेर सेवा करेस बोडी बाई, मळ जाय तोन दुवाई। हा, दुवाई मळ जाय तोन। दुआ, दुआ से दुआ बड़ी होती है। तार मालके सारू खूब भोगे त्रास।